गुंजन। हाँ माँ। बेटा, कई देर होगी पढ़ते आनी, धर दे किमे काम करवा दे। एकली लाग रही मैं, कितनी देर होगी। माँ, के बात हो रही है? मैं जब भी पढ़ण बैठूं ना, तुम जब काम बता दो, या कोई बात थोड़ी ना है। तो मैं सारा घेर का कर आई, गोबर मैं थाप आई, घेर मैं सामर आई, डांगरां की ओळ सोळ मैं कर आई। तो तुम के चाहो माँ, मैं पढ़ाई कोनी करूँ? ना बेटी, मैं न्यू चाहूँ सूं, मेरी बेटी पढ़ भी ले अर घर के काम भी सीख ले। रहण दो, जब भी किताब ठाऊँ ना, तो थारा मुंह बण जा है। बस ले, माड़ी सी कंधे मुंह फुला ले गुब्बारा की ढाळ। ये कोई मतलब सै? बस इब चाल ली किते। माँ, मैं कित जांगी इब? तन्ने तो कही काम कर ले, तो काम करण जाऊँ हूँ। बस आराम तै भी कह सकै थी या बात, अक माँ मैं काम करूंगी। क्या काम करे है? बेरा कोनी क्या काम करे सै। क्या हो गया? किमे ना होया, काम की कहूँ थी। सारी हाणी किताबां के मंडी रहे, ये ढूंढ का भी काम देख लिया करो किमे थोड़ा बहुत। हैं? नू दिखण लाग रहा, थमने आंधी चालै सै, रेत उड़ै सै, इस पर पाणी पुणी नहीं छिड़क लियो ना। थमने तो भाई ये कागज के टुकड़े दिखे सैं, सारी हाणी इनके मंडे रहो। देखवां दिखा के कलेक्टर बन जाओगे। किसी बात करण लाग रहे सो, पढ़ेगी जिबे तो लागेगी, बिना किताब ठाए किस तरह लाग जाएगी? अरे रहण दे, घणी मेर मन्ना दे, तन्ने सिर पर चढ़ा राखी घणी ए, ना या काम ना करे। मन्ने तो किमे सिर पर ना बिठा राखी, मैं तो अनपढ़ रह रही सूं, तो मेरी बेटी ना रह जा, मैं तो न्यू ए सोचूं सूं, दो आंक पढ़ ले। तो फिर बाबू वो के न्यारे तीर मारे है, आईएएस की तैयारी मैं करूं और वा ए वो करे है। अरे रहण दो, जाणू हूँ जिसी आईएएस की पढ़ाई करो सो थम। तन्ने इसा ए काम उरे करना सै, इसा ए जाके सासरे में करना सै। मेरी ओड़ तो उठे कलेक्टर लाग जिए जाके। करे सै बात या। लागेगी, ना ए पढ़ण देगा, ना इसने कापी ठाण देगा, तो किस तरह लाग जाएगी छोरी? तन्ने तो काम करना नहीं, लखण इसते मन्ने सिखाइए, ताकि अगले भाल ते गाल बके जा सारी उम्र। काम की कहूँ सूं मैं, घाल दे बेबे ना। ना पड़े तेरे बाप का कालजा। तो काम करवाण के सवत करवांदी कोनी इस पे, ठा के किताब दे के कांख में बांध ल्यो। ठीक सै बस। पैसे, हाँ, और आओ कैसे? यो ए मटकणा आवे सै, ले मन दे, खड़ी के देखा हो ले पर ने। चाल का बणेगी और डॉक्टरनी। जो काम करण के सवत करती कोन्या, भाज ले सै, जा हूँ पढ़ने। अर तेरी सासुराल दांदण मारेगी चार खोसड़े, छह सुणाओगी मार तै गाल। वह कोनी दिखते बाबू, चाहे गाल खाओ चाहे खोसड़े खाओ। काम तो करया कोनी गया, रसोई में पाणी खिंडा दिया, जणा क्या ना। माए, गुंजन है। के सै? कित जा रही है वा? उरे सै, के हो गया? आज फेर मेरी किताब लेके बैठ गई। भाई, तेरी तो किताब के होगी, चाले होगे। चाले के होगे माँ, फेर मेरा बाबू मेरा लठ मारेगा, बोल्या तन्ने पढ़ाई कोनी करी। क्या मैं तो पढ़ाई करूं मैं? सारे जीके ने तो पाणी में घोल के वा पी जा है। डट जा फेर, सांस फूलण हो रहा, बुला लेण दे छोरी ने। बुला लेण। गुंजने। हाँ माँ। उरा आ बेटा एक बार। मेरे जीके आली किताब कित सै? हैं? बता दे। बैग में। बैग में कड़ै? बैग में तो मैं सारा देख आया, सारा उड़ै बेड पर देख आया, किते कोनी पाई मन्ने तो। तेरे बैग में है? हाँ। इसके बैग में सै। फिर के चाले होगे? ना लिया कर बेबे, कोनी सुहाणी इसने। तो माँ मन्ने पढ़ण जाणा है। रहण दे, रहण दे, बेरा सै मन्ने कितना पढ़ाकू सै तै। माँ, जितना पढ़्या जाणा मेरे पे, जी लगा के पढ़ूं हूँ, और फिर भी मेरी किताब लेके बैठ जा, बता। बेटी, ना लिया कर इसकी किताब, तेरी सहेलियां की ले लिया कर। तन्ने बेरा सै नी यो कितना काली जाल सै, उए बळी जा सै तन्ने देख देख के। मैं क्यां तै जलूं था, बता। बेटी, इसका बैग में घाल दे वा किताब, अर तू इसकी बातां पे ध्यान ना दे, तू अपनी पढ़ाई पे ध्यान दे ले। बस, तन्ने लागणा है ना, ये माँ तेरे साथ खड़ी सै, तन्ने कोई नहीं हरा सकता। मेरी सपोर्ट भी ले लिया करो कदे। तेरी ए सपोर्ट सै, जिदे तू इतना ऊंचा बोले सै। माँ क्यां की सपोर्ट करे है? सारी हाण तो बोले किताब ले ले, इसकी लेके पढ़ ले, इब घाल दे इसकी। इब कह दी ना, क्यां तै सिर पर नाचण लाग रहा सै? मेरा बाबू नाचेगा मेरे सिर पर चढ़ के। बेरा कोनी, इसा ए बाप अर इसी ए औलाद हो री सै। कर ले काम। ले भाई। रोटी पो राखी सै, खा ले, फालतू ना बोल रही। मन्ने को भूख ने, मेरी किताब घाल दे। छोरा, फालतू ना बोल जिए इबे। खेत में गेड़ा मार के आए सो? मार के तो आया था खेत में गेड़ा, के जी ना करता जाण में। के बात? बाड़ी ना जामी? वा किते किते पेड़ा जामे है, लूणी हो रही है, सारा में कित जामे। फिर वो के जंतर जंतर के बोया करे, वो बो दे रे, लूणी तो खैंच ले रे वा। कितनी खैंचेगा वो, अगली बार बोई कोनी थी। बस, तन्ने तो कहंदे की साथ ने बहाने आवे सै, लोगां ने बो राख्या सै, तो उनकी लूणी खुन में खत्म होगी। अरे मौसी, मन्ने बहाने आवे सै के? बोल या दे। ते कराऊं, पाणी खारा सै, कित ल्याऊं नहर का पाणी में? तन्ने तो बस नू दिखे, तन्ने खुआत कोनी करणी। ना, इब के कोई आड़ै बाळक सै, दंगा लड़ण लाग रहे, आराम तै ही बोल सको ये बात। बोल दे साथ कड़िया में कना लिकड़्या करो। कड़िया में ना लिकड़ूं, तन्ने तेरी तो दीखगी। बस, मेरे की तो पूछ ले। खेत में जाऊं जी मेरा हंसरो हो सै, और किमे कमाई कोन्या। बस, थमने चिंता सै, मन्ने तो चिंता ही कोनी। घर नै जरूर रहूं सूं, घर नै पड़े नै खेत ए दिखे सै मन्ने। पर तू नू तो देख ले, मैं खाली तो बैठ के आंदा कोन्या खेत में, किमे न किमे करके आऊं सूं। इब राम में गैल पड़ लिया तो मैं के हत्या कराऊं? किमे ना जामता तो मैं के ठाडे में जाम जाऊंगा उसमें। फिर थारे तो बस लाग रही सै ना, ठा ले पूंजड़ा, भाज खेत में उरे तै। घर नै तो 1 मिनट कोन्या सुहांदा। ठीक सै बस, क्या उस कर ले। माँ, के हो रहा थारे? सुबेरे पहला लाग जाओगी। किमे कोनी हो रहा म्हारे तो। हैं? किमे कोनी हो रहा। के कहेंगे? देख ले। भाई। किताब उरा पड़ी ही भी आ। तो भाई घाल ले, तेरे हाथ दे रखे होंगे भगवान ने। तै भी तो कर सके किमे। अक सब किमे वा छोरी ए कर दे। बैग में भी वाए घाल दे, चेक भी वाए कर ले, तू ना हाथ लगाइए बेटा किमे भी। काढ के वा ले जा बैग में तै। यो तो शुक्र है धर गी या, जै सेती ले जांदी फेर? अरे। कौन लेके जाओ सेती, कह दी मन्ने एक बारी। अच्छा बाबू, नू कहूँ था मैं। हाँ भाई। मन्ने फीस खातर रपिये चाहिए। फीस खातर कितने के रुपये चाहिए भाई? वो बाबू, कम से कम 1.5 लाख रुपये चाहिए। 1.5 लाख? हाँ। बावली बात करे सै के बेटा, क्यां की कमाई सै रे? बाड़ी तो ही जामी कोनी। अरे एक एक रुपया करना मुश्किल हो रहा सै, अर ये 1.5 लाख रुपये। भाई, पीपे में चून भी कोन्या, 1.5 लाख रुपये कित तै करूँगा रे? तो बाबू मैं के करूँ, जै ओड़ै रुपये ना दिए तो मेरा नाम काट देंगे, घरां बैठना पड़ जाएगा। ना भाई, मतलब ब्योंत का तो बेरा है अपणा, ल्याऊंगा किसे गूठे टेक के, मिल गए तो दिखा। हाँ, ल्याओगा फिर, आड़ै देहली छड़ बगाऊंगे मैं। एक दिन भी ना हुकण दे, तन्ने बेरा सै ना, टेम कौन सा चाल रहा सै। माँ। इसकी करी कराई खुभात खो दूंगे। ठीक। मैं नौकरी लाग गया ना, तो सबके पीसे तार दूंगा। ठीक सै भाई, लाग गया जिबे ना, लाग गया तो कोनी सै ना। और तो किमे करेगा जिद्दे तो लागेगा। ठीक सै। पेपर ये पास ना करेगा तो लागेगा कित तै? ना बाबू, मेरी माँ तो पहला ही नाक मार दे है। भाई, नाक की के होया करे, होए में दिया करे हैं। ना ये हो तो हाथ तुड़वाऊं के पैर तुड़वाऊं, न्यू बता दे मन्ने। तो फिर भाई, या तो नुए बै बै करे जाएगी। तू अपणा जा आराम तै, पैसे बण तेरे मैं पहुंचा दूंगा 2-4 दिन में। ठीक सै बाबू, कर लियो आज, आज मैं। हाँ, कोशिश तो करूंगा भाई, आज जे मिल गए तो, और ना मिले तो एक आध दिन में पहुंचा दूंगा। जिंदा रह। और सुणे। ध्यान तै जाइए भाई। ठीक सै, पीसे बड़ी मुश्किल तै होंगे, देख लिए फिर, दिमाग लगा के पढ़ेगा। माँ दिन रात एक कर राखी है। ठीक सै, कर राखी। बाकी सब किस्मत का हो है। कित जा है, रोटी खा लिए। रोटी तो खा लूंगा, जा भाई तू जा। अरे बेहूदी रांड, जांदे बालक का नू हौसला तोड़या करे के? कोई तो उसका हौसला बधाया करे, और तू बंदड़ी इसने पहले ही तोड़न लाग रही सै। ना कहवांगे ना। ना कहवांगे। छोरे की जात सै या, घणा खोई खंडाई करेगा, थोड़ी बहुत तो दाब राखणी पड़या करे। नू कोनी। तेरे की ढाल राख्या करे दाब। बस ठीक सै, सारी देखणी पड़े माँ ने। सारी देखणी पड़े। रोटी ल्याऊंगा, हल्की रोटी खा ले। ले टूक मत दिखा, जा कहूं पैसे आले थोड़े से मिल गए तो। ये भी छोरे का तो करना ही पड़ेगा ना, पैसे जाएंगे तो ठीक रहो वैसे। नाम काट देंगे, करी कराई सारी खुभात पाणी में मिल जाएगी। अरे अमित, अमित। चाचा राम राम, आजा। राम राम भाई। कुकर आणे हुए आज? भाई काम आया था। आजा बैठ। के काम आया था? वो कहूँ था भाई। वो तेरला भाईड़ा बेरा हुआ, IAS की तैयारी कर रहा है। हाँ, हाँ। तो उसकी फीस फास के पैसे भरने हैं। अच्छा। 1.5 लाख रुपया की जरूरत है। चाचा, 1.5 लाख रुपये थोड़े ना होंदे हैं। मन्ने बेरा है थोड़े कोन्या, फिर करूँ के, मैं मजबूर सूं। छोरे की जिंदगी का सवाल है। और जो कहा करे ना, माँ बाप का अगर बालकां की दिक्कत आवे सै, तो माँ बाप का के जीणा रह जा। उसकी जिंदगी बनन लाग रही सै, तो भाई तेरे पर के पैसे ठावां सां, वो देंगे हाथ जोड़ के। चाचा, रुपये दे दूंगा, फिर ब्याज मोटा लगेगा। भाई, जो व्यवहारिक ब्याज सै, वो देंगे भाई, जो गाम में सै। तो चाचा, फिर चुका कुकर रुपये, छोरा नहीं लाग्या तोड़? भाई, इसी क्यों बात करे है रे? इतनी खुभात कर राखी छोरे ने, जरूर लागेगा वो। चाचा, रुपये दे दूंगा, अगर रुपये का टाइम पर नहीं दिए ना, तो नू सोच लिए, मेरे तै खतरनाक कोई माणस नहीं है। तेरा घर पे भी और तेरी जमीन पे भी कब्जा कर लूंगा। भाई, चिंता मन्ना करे, इसी नौबत ना आने दूं कि मेरी घर और जमीन जा, तेरे टाइम पे पैसे पहुंचाऊंगा। ठीक है चाचा, मैं कढ़वा ल्यूँ रुपये और तू शाम ने ले जाइए। ठीक सै भाई, बहुत बहुत धन्यवाद तेरा। ठीक। मेरे छोरे का काम बन जाएगा, दिखा। कोई ना, ले जी। अच्छा, चालूं हो भाई। ठीक। सोमबीर रे, सोमबीर रे। छात पर चढ़ जा, 2 मिनट डटेगा यार, बैग तो ठा ल्याऊं। ठा ले, आजा। ए, रुक के मारी जा, सोमबीर, सोमबीर रे। गुंजन, जा, छोड़ आऊं? ना, ना, अपने आप चली जाऊंगी। क्यों परेशान हो, छोड़ आऊंगा। ना। घाम हो रहा है। कोई बात ना, भाई ने ले जाओ आप। किमे जरूरत हो ना पढ़ाई पुढ़ाई, कापी किताबां की, पेन की, तो मैं हूँ, चिंता ना करे। किसे भी टाइम किसी चीज की जरूरत हो ना, कोई सवाल सुल नहीं आवे, तो चिंता ना करिए, आधी रात में तैयार हूँ, याद कर लिए। ठीक है भाई। आ जा ना, चलां। चाल फिर यार। राम राम जी। राम राम गुंजन, आओ। आपकी बाट देखूं था, बैठो। बैठ। वो आप न्यू कहो थे ना कि आप धोरै सारी किताब है। सारी, एक एक किताब। तो मन्ने पढ़न खातर दे दोगे? लाइब्रेरी है, ले लो, आपकी ना करूं। इसने छोड़ो, यो लेसन पढ़ो। हाँ। तन्ने पढ़ना हो ना, तो मेरे तो चाहे आधी रात ने आ जाया कर। हैं? कोई बात ना, मैं किताब गैल ही ले जांगे। और? हाँ, यो के करण लाग रहे हो आप? किमे नहीं करता, डी ग्रुप की तैयारी करा दूंगा तेरी। हैं? आ जाया कर। मन्ने इसी किताब की जरूरत कोनी, अर ना पढ़ाई की। बैठ जा, जा कित सै? हाथ छोड़ मेरा। पागल हो जा के तू? रो खत्म आदमी, तन्ने जमा शर्म कोनी आती के? कच्चा ने काट के नूण में गेर के खा जाऊंगा। जाकर यो काम कर दिया तो मैं तो तन्ने अपना दोस्त बताया करता। अर आज तू मेरी बाहण पर नजर घालै है। ऊपर ने देख, नीचे ने के देखै है? परे मर ले, या खुद आई सै चाल की, बुलाई कोनी मन्ने। शर्म कोनी आती तन्ने भी? चल। भाई। चल। भाई। चल। तो ये काम कर जाया करे के? हैं? अरे मैं तो सोचा पढ़ै है तू। क्या तुम्हारा सर है? अरे बोल। काला मुंह करवा दिया अपना। काला मुंह करवा दिया? ना, ना माँ। के बोलण लग रहा है यो? झूठ बोलण लग रहा। क्या हो गया? के बात है? वो के था बापू, मेरे माँ ने सर पे बिठा रखी है। ले हदी तो बेटी पढ़्या जा। तो फिर मारण क्यों लाग रहा सै? पूछ इस पे। के बीमारी है? बाबू, कुछ गलती कोनी करी। गलती भी कोनी बता दी। बता दे फिर। किमे होया भी होगा। तू बता दे के बात है, साची साची बताओगी? माँ, साची में कोई गलती कोनी माँ, मैं तो अच्छा, मेरी आँख धोखा खावैगी, जो देखा वो झूठ था के उड़ै? तो किमे देखा भी होगा, मुंह फूकेगा के? जिस धोरै या पढ़ण जावै ना बाबू, उसके गेल्यां आशिकी लड़ावै है। ओए छोरी, ओए छोरी, मन्ने भेजी थी, हैं? मन्ने भेजी थी के? अक म्हारी नाक कटवाओगी तू सजा के? ना बाबू। न्यूए नाटै था मैं पढ़ाण ने, फिर ये तेरी माँ भी माने। हाँ। ये गुल खिलाण जाओ थम उठै। या उम्मीद कोनी थी तेरे तै मन्ने। मेरी माँ ने या सर पे बिठा राखी है। ले दी देखा, जा बेटी पढ़्या। तो मन्ने के बेरा, मेरी ओड़ के तो पढ़ने जा सै, मन्ने के बेरा ओड़ै ये काम करने जा सै, काट दूंगी घेटी ने। ना, तन्ने कड़े बेरा हो था माँ, तन्ने तो तेरी सुपुत्री ना बहुत बढ़िया लागे है, मामी घटिया सा। और ये पढ़ाई बस इसकी, इब या घर तै किते नहीं जागी, इसने फूकूंगा, इसका ब्याह करूंगा। फूक दे, कटा रहन दे। जी तो ऐसा करे, जी तो मार दूं। मर जा मेरी आंखां तै परे, रोक दे ले ठा के भीतर। ना, पहला तो इसकी साह ले गए। अरे मच्छर उतरे रोण लाग रहा सूं। कितने मैं पढ़ा के राजी था इसने। बस ठीक सै, किसाए भी मिलो, अर गेड़े में दे दो इसने। हो ली इसकी पढ़ाई भतेरी। इब सुन ले। सुनन लाग रही हूँ। जै या घर तै लिकड़ गई सहूलत है, इसकी तो खाल काटूंगा, काटूंगा, गैल तन्ने छांगूंगा, सोच लिए। कोनी मानना बाबू मेरी माँ किसे की भी। अरे मेरी सुन ले, चाहे लंगड़ा हो, चाहे काणा हो, चाहे टूंडा हो, इब इसका जल्दी जल्दी ब्याह करूंगा, फूकूंगा इस ढूंढ से इसने। और अपनी देह में चेत कर लिए इन बातां का। कल तू कॉलेज में ना आई ना, तो मेरा तो जी भी कोनी लाग्या। क्यां तै ना आई? मन्नै टाइम कोनी लाग्या, और फिर घर में काम भी तो बहुत हो जाए है। फिर घर का काम तो चालता ही रहेगा, नू थोड़ी है कॉलेज की छुट्टी कर लेगी, नू कोनी बेरा इब एग्जाम भी आण आले हैं। तो मैं घर बैठे तैयारी करण लाग रही यार। अच्छा। हाँ। ठीक है, कल तो चलती होगी। कल चालूंगी, पर तू एक काम कर दे ब्रो। नमस्ते। नमस्ते बेटा। जा बेटा, कर ले तू काम कर। तेरी माँ बोल रही थी, फिर रास्ता में मिली थी मन्नै। जाऊँ ताऊ, ले, मैं जाऊँ। सिलेबस दे दी बना कर। हाँ, ठीक है, हाँ। ठीक। सारी हाण किताबां में पड़ी रहे, जै घुट चा की बना ले। बाबू, इबे बैठी थी पढ़ण खातर, माँ नै कह दूँ? वा घर नै कोन्या, घेर में काम जा रही सै। तेरे काम करते हाण जोर पड़ रहा सै ना, हैं? जिद्दे कहूँ सीख ले काम, बगा इन किताबां नै ठा के। तन्नै तो बस ये किताब दिखै, आगै पाछै और किमे ना। सारा काम तो है बाबू, फिर पढ़ना भी तो जरूरी है। मेरा सपना है बाबू, आईएएस बनना। अर तम इस बात नै समझ क्यों ना रहे? तमने तो मेरा साथ देना चाहिए। हो रहा है सपना, छोरी का काम बस इतना है, अपना चिट्ठी लिख ले, इतना पढ़ ले, और बाकी काम तो घर का ही करना है, ये चूल्हा चौका का है, इस पे ध्यान दे ले बस, सुन गी? क्यों बाबू, के छोरा छोरी बराबर कोन्या होते? छोरे का काम यो हो सै कमाणा, लुगाई का काम यो है घर चलाणा, ना कि बाहर नै डग डग हांडना। कोई बात ना बाबू, एक टाइम ऐसा जरूर आओगा जब आप पे थापी मार कर नू कहोगे कि बेटी, तन्नै मेरा सीना गर्व तै चौड़ा कर दिया। आवेगा, मेरा तो यो हाथ जोड़ के मान ले कहना, अक तू यो घर का ए काम सीख ले, मेरी तो उससे वाह वाह आ जाएगी। तड़कै नू कोन्या तेरे सासरा आले मेरे छाती में टक्कर मारैं आके, अक तन्नै छोरी तै किमे भी ज्ञान ना दिया। खड़ी हो ले, टेस में बाई, चाय घूंट बना ले। जी देख, जी देख, और दो बात कहण दे, टेस में बाग दिखा दे सै। नू ना अपना काम कर लिया। खामखा नू ना तो खेत में तै आया आदमी भूख्या तिसाया ना, पाणी बात पूछण के तो गए। माँ पै करवा ले, बाबू कर देगा थारे सारे काम। अरे नरसिंह भाई, राम राम। राम राम भाई विनोद। के ज्ञान है? बस ठीक ठाक। किस तरह उदास सा बैठा है? वो बैठा के चिंता हो रही है। रुक, मैं कुर्सी ठा ल्याऊं। अरे कुर्सी तो ले दे यार। अरे घामड़ा में बैठा तो तू भी। ले, बैठ जा भाई। और ठीक ठाक सै? राजी हाँ। काम आया था नरसिंह भाई। बोल भाई बिन्नू, के काम था? वो जो तेरा आला किल्ला है, हाँ। वो दे दे। तन्नै बेरा है बिन्नू, मेरे पै भाई यो एक ए किल्ला है। मेरा तो घर का खर्चा इस तै चाल रहा है। पर तन्नै नू भी बेरा, एक छोरी सै, एक छोरा, दोनों पढ़ण भी लाग रहे सैं। तन्नै इतनी कीमत दे दूंगा, तेरी छोरी का ब्याह भी हो जाएगा, तेरी चांदी चांदी हो जाएगी। भाई, तू तो कीमत दे देगा, छोरी का ब्याह भी हो जाएगा। यो छोरा सै, यो के करेगा रे, जे किल्ला ए बेच दूंगा तो? नरसिंह, हिंदी में समझाण लाग रहा हूँ, जब संस्कृत में समझाण लाग्या ना, तो फिर ठीक नहीं रहेगी। भाई, यो किल्ला मैं बेचूं कोन्या किसी भी कीमत पर, चाहे किमे हो जाइए। इब तो कीमत देऊँ हूँ, पाछै बिना कीमत गूठे टेकेंगे। देख लिए तेरे हालात। इसी के बात करे है तू, तो गुंडा वाली बात करण लाग। कब्जा करेगा इसका मतलब? कब्जा करूं कोनी, कब्जा हो लिया है। मुंह में दांद अर पेट में आंत नहीं छोड़ूंगा। बिन्नू, अरे बड्डा हूँ, किमे उम्र का लिहाज कर ले। बापू। शर्म तो मैं गढ़ गंगा दे रहा, यमराज गली में आ रही है, तेरे घर में किस टाइम पर यमराज प्रकट हो जाए, बेरा नहीं पाटा। नरसिंह, जो कही है ना वो कर ले। ए टिंगरी, परा नै ले। बिन्नू, छोरी कान्या हाथ करे है ना, अच्छी बात कोन्या, गरीब सूं। अच्छी बात हमने कदे करी ए कोन्या, हम खराब बात करया करां, हिसाब किताब मैं तेरे ती बता दी है, समझ जा। कॉलर छोड़। तेरा गात में फाका नहीं, नाम सा काटे की अंड कह बदली तेरे ती प्यार तल करवा दो किलड़ा नाम। तेरा चक्कर में मेरा प्रोजेक्ट अड़्या। मेरे चाहे जीत मार दिए, फिर किल्ला दूं कोना। सुन गी? बूढ़े का क्या मतलब होया? जमा ए बेशरम धर दी तने। बेशरम कोनी। तो छोड़ फिर इसका कॉलर। थारा चक्कर में मेरा करोड़ां नुकसान होने लग रहा है, इज्जत ते पीसे देने लग रहा हूँ, लेंदे क्यों नहीं? कोना बेचां जी, कह दी हमने, कोना द्यां। हाँ, तो नरसिंह तने देना पड़ेगा, चाहे जिंदे के गूठे लागी हो, चाहे तेरे मरे के गूठे लागी हो। बुड्ढी, इन्हें समझा दे, इस किले के लिए घर भी खोओगी, इसमें कबूतर बोलेंगे, ऐसा काम कर दूंगा। हे भगवान, या गरीबी तो किसी में भी नहीं आनी चाहिए। बस छोरा नौकरी लाग जा और सबका कर्जा तार द्यां मैं। या गरीबी तो किसी में भी नहीं आनी चाहिए, स्याणा। अरे मेरा कसूर के है? बस इतना है अक मैं गरीब सूं। मन्ने गाम में कोई नू तो कह दो, मन्ने जिसका रुपया लिया, टाइम पर दिया। हाँ, एक दो का लेट होया सूं, तो उसके हाथ जोड़ के देखा है। हाँ, आज देख, मेरे घर ने आके मेरी गुद्दी पकड़ ली। कोई बात ना बाबू, यो भगवान सब ठीक करेगा। और वो क्या करे ना, गरीब को तो दो जूत फालतू लागे। तू बेटा, इसा के पाप कर राख्या हमने? अपने तो पाप तो बाबू यो हो गया कि हम गरीबी में पैदा हो गए। लोग तो नू सोचे हैं, हम इन्हें घर तै काढ द्यां, हम बेरा नी इनकी गेल्यां के कर द्यां। तेरा कसूर कोन्या बाबू। ठीक है बेटा, ये अमीर आदमी गरीब ने हमेशा अपने पायां की जूती समझे, फिर ये नू नहीं सोचते, अरे किसी गरीब की हाय लेना अच्छी बात कोनी होंदी। फिर इन्हें तो बस खाली ये कागज के टुकड़े, ये पैसे, लोगां की जमीन पर कब्जा करना, किसे बेघर करना किसे ने, बस यह है उसे। बस तो भैया, इसे बात ने दिमाग पे ले बैठे रहोगे, जो थारे में कुछ हो गया, तो म्हारा के हाल, और के हाल है छोरी का? ठीक है बावली, चिंता, अरे चिंता तो मन्ने हर एक चीज की है, इसकी भी सै, इस घर की भी सै, छोरे की भी। फिर थारे तो दोनों बात हाथ जोड़ के एक बात कहूँ, सोमबीर ने मत बेरा पाटण दियो, और कोई मेरे घर ना आके मेरी गुद्दी पकड़ गया, ना तो वो सब किमे छोड़ कर बस। बस बेटा। बस तू क्यों रो बावली, मैं तो जिऊं हूँ। चाहे किमे हो जियो, मेरा परिवार पै आंच कोनी आण दूंगा। बाबू। चाचा राम राम। राम राम भाई। मैं तेरे धोरे गया था। हाँ। वो के रहा रुपया का? भाई, उसमें थोड़ा टाइम लगा, मन्ने छह एक महीने का टाइम और दे दे। चाचा, तन्ने मैं टाइम दे दूंगा और तू एक काम कर दे, इन कागजां पे साइन कर दे, ये पुराने तो नए हो जाएंगे। अच्छा भाई, कितनी करने हैं? आड़े कर दो आप। ले। ठीक है, अच्छा। हाँ, छोरा वाला काम बन जाए, फिर दे दूंगा मैं। ठीक। आज इसके बाबू ने आण दे, न्यू कहूंगी, आ कूलर ने ठीक करवा दे, गर्मी बहुत तेज पड़न लगी सै। सारा दिन बेरा नहीं, नाश हो गया। आ गया बेटा सोमबीर, तन्ने बोलूं बेटा। माँ, आज तेरा बेटा जिंदगी तै हार गया। जिंदगी तै हार गया? के बोलण लाग रहा बावला? माँ, जो जो सपने तमने और मेरे बाबू ने देखे थे ना, वे सारे सपने माटी मिल गए माँ। ऐसा के हो गया? बताओगा किमे? माँ, यो भगवान म्हारे पीछे क्यों पड़ रहा है? पैदा होया, मेरे बाबू तै देखदा आऊँ हूँ, इतनी गरीबी दे दी, और फिर मैंने जी लगा के मेहनत करी, फिर भी माँ यो भगवान म्हारे ती असफलता क्यों दे है? माँ। सोमबीर, हार गया तेरा बेटा आज। बेटा, एक बार तो तू फेल हो गया था। अरे दोबारा उम्मीद लगाई थी हमने, या भी तोड़ दी। अरे दुनिया का कर्जा ठाया था, किल्ला भी गहणे धर दिया, घर भी गहणे धर दिया, घर तै बेघर होगे। अरे रोड पर ल्या दिए। माँ। हम कित जावां भाई, न्यू बता दे, हमने कित जगह है? तेरे पे गुदड़े लाद राखे थे। अरे लोग आके तेरा बाप की कलर पकड़े हैं, के जवाब देवां उन्हां नै? माँ, तो मैं क्या करूँ? मैंने दिन रात एक कर दिया था या नौकरी पाण खातर, अर फिर भी तेरा बेटा हार ग्या। माँ, मन्ने मार, मन्ने मार। मार दे मन्ने माँ, मेरा जीण का कोई हक कोनी, मन्ने कोनी रहणा। मर तो हम गए बेटा, तू कोनी मरया। के जवाब दूंगी मैं तेरा बाप ने? अरे इतने ध्याड़े तै पीसे इकट्ठे करके तू बाहर भेजा था कि मेरा बेटा कामयाब होगा, मेरे बुढ़ापे का सहारा बनेगा। हमने या उम्मीद नहीं थी तेरे तै। माँ, मैं सच्ची बताऊँ, मैंने दिन रात मेहनत करी है, मैंने हर वो सवाल पूरा करया जो क्वेश्चन पेपर में पूछा गया था। माँ, फिर भी बेरा कोनी क्यां तै। बेटा, तन्ने सवाल ए तो कोनी करया। जा जे सवाल करया होंदा ना, तो यो दिन ना देखणा होंदा, आज कामयाब होंदा। सही कहा माँ तू, मैं हर बार फेल होंदा आया हूँ, फिर भी मेरे बाबू ने मेरा भरोसा कोनी तोड़या। लेकिन माँ, आज तेरा बेटा सचमुच में हार गया माँ, सचमुच में हार गया। रे तावले तावले हाथ चला लो। अरे ये भी हो गया भाई, कब्जा में। ठीक सै। कोई बात नहीं, देख लेंगे, कोई दिक्कत नहीं। ये वाड़ा ना, कोई सी फैक्ट्री बना ले। भाई, के करण लाग रहा है? रोक, रोक इन्ने। हाँ? यार, मेरा खेत सै, मेरा तो यो ए गुजारा सै। तेरा कड़े तै खेत आ गया, खेत म्हारा सै। भाई। थारा कुकर हो गया भाई? साइन करे, तेरा बाप ने पीसा लिया म्हारे पे। भाई, मेरी इज्जत तेरे पायां में गेर। ये भी आई इज्जत, घरां गया था ना प्यार तै। गया था। गया था ना, कही थी ना इज्जत तै, हैं? आ गया ये। बाबू। बेटा। बेटा, किमे बात कोन्या। इस डेड बॉडी ने ठा के यार लिकड़ लो ना, तीनों माँ बेटा ही उरे कब्र खोद दूंगा। अरे बेटा, इसा भुंडा ना बोलै। अरे म्हारी तो यो ही जमीन का टुकड़ा है, अर जो यो छीन लेगा तो के बच जाएगा? कीड़े की कुंड में भी जगह ना मिलेगी तन्ने। तेरा नाश होगा, इस माँ की बद्दुआ लागेगी। उस कीड़ा आला कुंड में तू ए झोपड़ी घाल लिए, हम तो स्वर्ग में कोठी काटांगे यार। के करोगे इस दुआड़ा, और थारा क्या है? म्हारा है यो। तन्ने तो मैंने, हट, कबाड़ है। ओ बुड्ढे, ले जा इन्ने। हाथ जोड़ूं। ना सारा ही तेरा म्यूरा कर दूंगा। मतलब, पैसे ले रखे, दे दूंगा, पर लाटू छोड़े। आज दिन का नाम लेके लिए दे। हट। तो तेरा एक क्या रखे, देखण लग रहे हो? साले पीपी लासी बाग रेडो ने। ना बेटा, ना बेटा। सोमबीर। बाबू, अरे ये हालत किसने करी बाबू? माँ, रो मत ना माँ, ये तेरी बेटी आ गई, चुप हो जा माँ। बाबू, के बात हो रही है? बात के बेटा, कब्जा कर लिया इनने अपने किल्ल्यां पे। और धोखे ते फिर क्या साइन करा लिए कि पाछे कब्जा करया इनने। धोखे साइन क्या के? गांधी वाले नोट गणा रखे तेरे ती बुढ़ले। और धोखा ना के था यो? जिब तो मेरे पर साइन कराए, न्यू कह थे के रपिये तेरे नए पुराने कर देंगे, और यो किल्ला कै रपियां का, 1.5 लाख में थारा हो गया यो। रपिये कद तै नए पुराने होण लागे, रपियां की कीमत वाए है, आज गोजे में घाल ले चाहे बैंक में जमा कर ले। अरे तो भाई, ब्याज नै रपिया ले सै आदमी, उसका तो नया पुराना है, टाइम मांग्या था मन्नै 6 महीने का, और तन्नै यो साइन करा लिए, अक म्हारा कब्जा हो गया। ब्याज नै लिए थे, ब्याज देण आया था। ओ हेलो, कौन सी जमीन की बात कर रहा है जिस पर तुम धोखे से साइन कराए हैं? तेरा सारा काला चिट्ठा मेरे स्यामी आ गया, सबूत चाहिए तन्ने? इंस्पेक्टर, उसने पकड़ के लेके आओ जिसते इसने साइन कराण खातर मेरा बाबू धोरे भेज्या था। क्या हो गया? फटे के फटे रह गए ना दीदे? इंस्पेक्टर, जा पकड़ के लेके आ। किसने पकड़ के ल्याओ हो? तेरे चमचे ने, तेरे राजदारां ने। इब बोल। कॉलर छोड़ दे। क्यों, क्या करेगा? ओ, तू किसतै बात करण लग रहा है? एक तो नीची आवाज में बात करता है, न्यू बेरा किसतै बात करे तू? आईएएस ऑफिसर गुंजन शर्मा तै बात करे तू। यो ही था, वो साइन करवा के ले गया था। इसने करवाए थे के बाबू? हाँ। बता इब इन्ने सारी खबर। खबर के बताऊं? झूठे साइन तन्ने करवाए थे ना? रपिये देण कोनी आया चाचा। झूठे साइन तन्ने करवाए थे नी? हाँ। ये बोल। नोट घणा रखे हमने। अरे बकवास बंद कर इंस्पेक्टर। तमीज में। गेर इन्ने ठा के ने। चल। तमीज तो माता जान की। अरे आगे चल। अरे पकड़ी के कुत्ती ने। बेटा, तू कद लागी या नौकरी? बाबू, मैंने तो न्यू सोच रखी थी कि मैं थारा सपना पूरा करूं, अर आखिरकार मन्ने थारा सपना पूरा कर ए दिया बाबू। ठीक है बेटा, या मेरी ए सोच गलत थी। अक छोरी तो बस राम ने पैदा ए न्यू करी सै, अक घर का चूल्हा चौका, घर का काम करे जा, गाम में अपने माँ बाप का आगे, सासरे में अपने सासू सुसरे का आगे, और बेटे पे बाप गर्व करया करे। लेकिन मेरी या गलतफहमी थी, अक मन्ने बेटा बेटी में फर्क समझा। कदे किसे ने फर्क नहीं समझना चाहिए बेटा बेटी में। के बेरा किसकी किस्मत में के लिख रखा हो। जिस ढाल आज मेरी बेटी की किस्मत में या नौकरी लिख रखी थी। अच्छा, सारी बात उरे करोगे, घरां कोन चालो? हाँ। हलवा बनाओ, मेरी बेटी का मीठा मुंह कराऊंगी। चलो।